नमस्कार बड़े मियाँ। नमस्कार जी, नमस्कार। हाँ लाला, बता कैसे? वकील साहब ने भेजा है खेत नपवाने को। अच्छा, अच्छा। हाँ, खेत तो नपैगा भाई। हाँ जी। ला, आ गया वकील भी। इंस्पेक्टर साहब, ये यहाँ तै वहाँ तक आज सारा ही नपना। नापो, कोई दिक्कत नहीं, हम आपके साथ हैं। बड़े मियाँ नमस्कार। नमस्कार इंस्पेक्टर साहब, नमस्कार। लो पकड़िए फाइल एक बार या। ला भाई, दिखा फीता। लो जी। चाहे सामने की डोल है ना, वहां तक चले जा। ठीक है जी। और चल, और चल। मैं न्यू सोच रहा कल को मुड्ढे में पाणी दे दूं। हाँ। वो भर का नहीं फिरा मम्मा। ठीक है। अरे विजय, अरे तो फिर जुड़ा दिख्या काम। बस दादा, बाज नहीं आने के, चलिए। वकील, मैं तुझे पहले भी समझा था, इस डोर तै पांव तले धर लिए, नहीं तो गलूर कर दूंगा तेरे गलूर। अरे कहीं नहीं करने का तू गलूर वलूर, आराम से खड़े रहो, ज्यादा गर्मी चढ़ रही दिखे तुझे। अरे कैसे उफन रहा है? कानून नाम की कोई चीज है या नहीं? वकील साहब, क्या मैटर है ये? इंस्पेक्टर साहब, सारा मैटर समझा दिया था मैंने आपको। अच्छा, अच्छा, वो ये? हाँ। हाँ, तू तो समझ गया हो सारी बात। दलाली जो खुआ दी होगी ना इसने। ए, जबान संभाल के बोल। मैं तुझे 1 मिनट में ही काट के गेर दूंगा। अरे कदी ना काटे, तू काटेगा मुझे? अरे रुको वकील साहब, हम नहीं खड़ेगे यहाँ। इसका तो मैं ऐसा इलाज बांध दूंगा, यो याद ही करेगा। आज तो बाद में इस डोली पे पांव धर देना, काट दूंगा काट। ना बेटा, ऐसा अरे घणे देखे तेरे जैसे कट्टन वाले, कदी ना काटे। बता रहा मैं तुझे। पाल साहब, तम तो समझदार हो, इसे समझाओ अपने लड़के को। ज्यादा गर्मी ठीक ना होती, और इस मैटर को हम यहीं खत्म कर रहे, फिर हो जाएगा जो कुछ होगा। देखिए, नाश हो जाएगा, समझा करो। चल बेटा, चल। चल रे बेटे, उठा इसे। ठा इसे तामझाम को, आ रहा। देख लेता आज मैं इन्हें। हाँ बेटा, ठीक कह रहा तू। अब्बू, अगर आज तुम रोकते ना, आज मैं आर पार की कर देता। जे म्हारी गैल कानून था, तो मैं क्या जरूरत थी बीच में बोलण की? बेटे, बात को समझ। तेल देख, तेल की धार देख, या गाम राम की बात है। अजी, मुझे तो बता दो कोई, के बात होगी, क्यों छो में आ रहा है? अम्मी, जो आज मुझे अब्बू ने रोक्या ना, तो काम बन गया था आज। कानून म्हारी गैल है। पता नहीं अब्बू कहाँ खोए रहे हैं, कौन सी दुनिया में रहे हैं। म्हारी तो समझ में बात आती नहीं। अरे भैया, ये बड़े हैं, समझदार हैं, जो भी कुछ करा होएगा, कुछ सोच समझ के ही करा होएगा। अम्मी, जो मैं कहना चाह रहा, पता नहीं तुम समझते क्यों नहीं, ना मेरी बात को सुनने को तैयार और ना समझने को तैयार। भाईजान, मझे बताओ, बात क्या हुई, मैं सुनूंगा थारी। बेटे सिकंदर, बात तो कुछ ना, तू एक काम कर, उस लौंडिया के 2 दिन से फोन आ रहे सिमरन के, तू उसे जाके लिया। ये तो छोटा मोटा केस था, सुलझ जागा। और हसन, सिमरन की एडमिशन की बात करने की कही थी तुझे, उसका के रहा? अब्बू, दिक्कत ना लो, प्रिंसिपल तै सारी सेटिंग कर रखी, आज तो ही पेपर हो जाएंगे। ठीक है बेटा। अब्बू, उसे मैं शाम तक ले आऊंगा, अभी मुझे कुछ काम सा है, उसे निपटा आऊं जरा। दोपहर हो रही है, मैं भी थारे लिए रोटी घाल लाऊं? हाँ, ठीक है। ठीक है। दादा, जो तू आज रोके ना, मैं उनके वहीं पैंड कर देता सालू के। अरे बेटे, इन बातों में कुछ नहीं धरा, उन्हें जानता नहीं के तू? वे तो दुनिया भर के झूठे हैं, बेईमान हैं। कहीं का वो वकील, 2 रुपए का, लोगों की उसने घर की ऐसी तैसी मार दी, ताले लगवा दिए उसने कई घरों में। मेरी मान नै, मैं तुझे नू ही तो कह रहा हूँ, ऐसों के मुंह नहीं लगा करते। बा दादा, मैं नू कह रहा, आर पार कर देता मैं आज, इतना छुआ रहा मुझे, मैं कुछ नहीं बता सकता तुझे। ठंडे दिमाग तै काम ले रे। नू बता इनतै कद लो दबेगे, अर कद लो तू मुझे थमागा। एक न एक दिन तो आओगा, मैं ना चूल्हा नोच काटूंगा सारों को। कोई ना दबरा, समझा कर बात को, हम तो बैठे हैं अभी। आगे तै अगर वे मुझे खेत में चमक गए, मैं बता रहा, अर तू मुझे जाणे भी। बेटा, तू चिंता ना मान्ने, हम तो बैठे, क्यों घबरा रहा तू? बस देख लिए। के बात होगी, किसके साथ होगी राड़? किसी गैल ना हुई। ऐसा कुछ ना बेटा, जा तू दो गिलास पाणी लिया। लाऊं? तू यहाँ बैठ बेटा, मैं बताऊंगा। इस छो में पता नहीं कितने घर बर्बाद हो गए। दादा। बस। अब एक काम कर बेटा, तू मानी को लिया, उसके स्कूल का टाइम हो रहा है, जा। ठीक है, लाऊं दादा। बेटी गीता, रोटी घाल ला। लाऊं दादा जी। अरे वो अजय ना आया बोलो स्कूल तै? लग गया होगा कहीं खेलण। वो कौन सा टाइम पै आवे, रोज इसी टाइम आवे वो तो। अच्छा भाई, इस छोरे ने भी। अब देख, उस्ताद का दूसरा भी छक्का। अब तो तीसरा भी छक्का लगेगा, युवराज का भी रिकॉर्ड टूटेगा। अरे यार, किसका है? अबे बैठ जा, समझा, समझा। ये छक्का, छक्का। आउट। छक्का, छक्का। अरे यार, नास ही हो गया। यार, उस्ताद ने छक्का तो ठीक मारा, लेकिन इनने कैच गलत पकड़ा। ओ शिट यार, इसने अपनी गिरह बुला ली कैच लेके। उस्ताद के छोड़े इसे। चल। चल। देखते हैं आज इसे। आज पूरे मैच का नाश ही हो गया। उसने कैच पकड़ के ना अच्छा नहीं करा। अरे तू क्या सोचे है, मैं उसे छोड़ दूंगा? न्यू तो मुझे पता, उस्ताद के छोड़े उसे। हाँ। आज तो उसका पिटना पक्का। अरे वो आ लिया। उरे आजा बेटे, आजा। आ जान दे, आ जान दे। अबे, ये यहाँ कैसे? अरे आजा, ओ इरफान पठान, कैच तो तूने ऐसे लिया जैसे तू ही वर्ल्ड कप जिताएगा। मत मारो। तुझे बनाऊं इरफान पठान। अरे जब वो छक्का जा रहा तो तुझे भैया, मुझसे गलती हो गई। तुझे अरे भैया, गलती हो गई। तुझे जरूरी है अब ना लूं कैच। साला। अरे, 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 उस्ताद। अरे उस्ताद, तुम क्यों इस काम को कर रहे हो? इस काम को तो खली करेगा, खली। समझ गया, पकड़ियो उस्ताद। इरफान पठान बन रहा। अरे ना भैया, पठान बन रहा। अरे छोड़ दो भैया। कैच हमारी। गलती कर दी उस्ताद जी, माफ कर दो। पकड़ ले ना, पकड़ ले। अब ना लूं। अरे ना उस्ताद जी। कैच तो कैच, अरे आज के बाद ना खेलूं मैच। बस छोड़ दो, बस छोड़ दो खली भाई, छोड़ दो। अरे खली, खली, अरे कैसे इसे मारेगा ही बिल्कुल। जा, निकल जा। हाँ। तेरी। अरे चलो यार, लेट भी तो आज कुछ ज्यादा ही होगी दिखे। ले पकड़। घना बड़ा प्लेयर बन रहा, अब होगी बुद्धि ठीक। सही कह रहा है खली। आ, आ, ले, ले, आ। अरे, है तो ना यहाँ। आ, आ, ले, ले, आ, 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 आ जा। बाबा राम राम। राम राम। कैसे लैक सी आ रही? अजय ने मुझे पीटा। यहाँ बैठ, ढंग में बता, के बात हुई? अब बता, के बात हुई? बाबा, मुझे अजय ने बहुत मारा, बहुत मारा। अभी तक देख लो, यहाँ आंसू निकल ले। अजय ने मारा? तन्ने कोई गलती करी होगी जब तै पीटा, या उसने खामखा पीट दिया? ना ना बाबा, वो मैच खेल रहे थे और उनका मैंने कैच ले लिया, इसीलिए पीट दिया उन्होंने मुझे। कैच ले लिया? या तो बढ़िया बात थी, इसमें मारने वाली के बात थी भाई? यू ही तो सगली बात थी, वो दोस्तों के साथ, इसीलिए ही तो मारा मुझे उन्होंने। अच्छा? हाँ। एक वो भी था के छटकनी सा पौवा सा? हाँ, उनने ही बहुत मारा मुझे, बहुत मारा उनने भी। बस वे ही तो नाश की जड़ है, उन्होंने ही तो नाश कर रखा। महाराज, ये तो बहुत सीधा है। एक काम कर, तू चला जा, पर किसी के आगे जिक्र ना करिए। आज उसे आ जान दे, मैं देखूंगा उसे आज। चल तू जा, खड़ा हो। ठीक है बाबा, राम राम। राम राम, मैं समझा दूंगा उसे। बस इस अजय ने भी खून पी रखा। दादा राम राम। राम राम तो ठीक है, सुन, 4 बज रे, स्कूल तै आ रहा, मैच खेल कै आ रहा? अरे, आ तो स्कूल से ही रहा मैं। अब रस्ते में मैच खेल रहे बालक, अब वो मुझे जबरदस्ती खिला लें, उसमें मैं क्या करता? मैं भी खेलने चला गया। मैच खेल रहा, या बैठ। लो, बैठ गया। वो आया कलवा का लौंडा, वो काय को छेद दिया तन्ने? कलवा को? यहाँ भी आ गया वो? या भी आ लिया, मुझे पता है वो काय को छेता तन्ने। मैंने ना छेता हूँ, झूठ बोल रहा होएगा। मैं जानू, ऐसी गलती ना करा करते बेटा। तेरे रोज उलाहने आ रे, कदी कोई आ रहा, कदी कोई ला रहा, पर कोई बात नहीं, बस तू दिमाग तै काम करा कर। अब तू बड़ा होण लग रहा, और तेरा बड़ा भैया भी ऊपर ही है। चल, खाना वाना खा, आराम कर। ठीक है। साला फिर छित्ता दिखे है यू। ज्यादा लाड प्यार करो ना, यो भी ना मानता दिखे है। आओ वकील साहब, आओ। तेरे पे दो नोटिस पहले आ लिए, यो तीसरा है। वकील साहब। चल ना सिकंदर। जी वकील साहब। शटर को नीचे। ऐसा मत करो, चुका दूंगा तुम्हारा सारा कर्जा। अरे इस नोटिस के पैसे कद को भरेगा तू? वकील साहब, काम धंधा ऐसे ही चल रहा है, चुका दूंगा। 2 दिन की मोहलत और दे दो, मैं सारा चुका दूंगा। तेरी समझ में नहीं आ रही, कितनी बार बता लिया तुझे? बस 2 दिन की मोहलत और दे दो, मैं सारा पैसा चुका दूंगा। हो लिया तेरा बहुत, चल रहा है, शटर बंद कर इसे, बंद कर। वकील साहब देख लो, वकील साहब गरीब आदमी, मर जाऊंगा। चलो, बहुत हो लिया। वकील साहब नहीं। बहुत हो लिया, चल। ऐसा है, ये नोटिस भर आइए और चाबी ले आइए। आई बात समझ में? वकील साहब, वकील साहब गरीब आदमी हूँ। चलो रे चलो। वकील साहब सुन लो बात। हे भगवान, क्या हो गया ये सब? हे राम। बेटी गीता, बेटा चाय लिया। दादा राम राम। राम राम, बैठ बेटा। निपट गया काम? दादा, दो एक दिन का और काम रह गया। हरपाल की लौंडिया का ब्याह है भाई, वहाँ कन्यादान भी देइए। तम एक काम करियो, तम ही हो आइयो, मेरा ना लगने का टाइम। तमने पता अकेला हूँ मैं, वो भी स्कूल में चले जा, बुक क्यों भरनी। ठीक है बेटा, मैं ही चला जाऊँगा। तमने दिन भी घणे हो लिए वहाँ जाऊँ, तम मिल आइयो, घूम फिर आइयो। तै दवा ले ली थी के? हाँ, दवाई भी ल्याया बेटा। हाँ, अब तो आराम है। हो जाएगा, चलो। दादा प्रणाम। राम राम। अरे कहाँ चला लाट साहब, तड़की तड़क तैयार हो रहा? टोक दिया, अब मंदिर भी ना जाऊं? मंदिर जावे हाँ। अरे कोई बात ना है, मंदिर ही तो जा रहा। जा बेटा, चला जा। अजीब है यार। दादा, मैं रोका टाकी पता क्यों करूं? गांव का एक तो माहौल खराब है। लो चाय। अरे उस लाट साहब को दिया के कुछ चाय पानी? नहीं, वो ना पी के गया। के बात हुई, क्यों ना पी? नु कहता मंदिर में जाऊं। चलो, तू एक काम कर, मझे होण लग रही वार, दो एक रोटी घाल ल्या। ठीक है, घाल लूं। दादा, थोड़ा बहुत तम भी समझाया करो उसे, इसके डेली के उलाहने आवे। अर मैं तमे इस बात की मारी नी बताता, मैं खामखा थारा जी दुखी होगा, मैं कोई बात ना, बालक है। बेटा, अजय ऐसा बालक ना है, मैं समझा दूंगा। या उम्र ही ऐसी हो, इस उम्र में सब कर रहे न्यू ही। अभी उम्र ही के है उसकी, अपनी उम्र पै आके सब ठीक हो जाएगा। ठीक है दादा, जुकर तमे ठीक लगे। ओम श्री शिवाय नमस्तुभ्यं। जय भोलेनाथ। हे भोलेनाथ, आज तो तन्ने मंदिर में चढ़ने से पहले ही फल दे दिया मन्ने। और भोलेनाथ देख, मैं 2 साल से फेल हो रहा हूँ, भले ही इब के और फेल कर दिए, पर या जो फल दिया ना तन्ने, इसमें पास कर दिए भोलेनाथ। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। सिमरन बेटे, हो आई मंदिर? जी अब्बू, हो आई। अच्छा, ठीक है, जाओ ऊपर। बेटी सिमरन, बड़ा टाइम लगाया आज तो तन्ने। अम्मी, मुझे तुम्हें कुछ बताना है। अब तू बात बाद में बताइयो, आज तेरा पेपर है। और फटाफट जा, अपनी ड्रेस पहर, मैं तेरा नाश्ता लगाऊं। जा, जल्दी जा। ये लो, ये लो। सब बच्चों को कॉपी मिल गई? Yes ma'am. Okay, good. Ajay, तुम्हें चुप रहना है। और खासकर तुम दोनों को। और साइलेंट रहना है सब बच्चों को। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। पेपर स्टार्ट करो। Your paper start now. May I come in, ma'am? Yes, yes, come in. Ma'am, मैं सिमरन, my new admission. Okay. अच्छा सिमरन, वकील साहब की बहन? Yes ma'am. अच्छा, प्रिंसिपल सर ने मुझे बताया था। ये लो अपनी कॉपी और वो रही तुम्हारी seat. Thank you ma'am. Okay. ब्लैक पेन मेरे से ले लेना, मेरे पे है। अजय, क्या बदतमीजी हुई है? मैम, कुछ ना मैम। खड़े हो। अजी मैम, पेपर ही तो कर रहा हूँ। खड़े हो जाओ। क्या हुआ उस्ताद जी? क्यों डिस्टर्ब कर रहे हो सिमरन को? अजी मैम, पेपर ही तो कर रहा। अजय, हाथ ऊपर करो। अरे यार। खड़े हो जाओ और बिल्कुल स्ट्रेट खड़े रहो। आज तो बेइज्जती करवा ही दी। हाँ। ओ। यो क्या हो गया? अबे बैठ जा, क्या हो गया? खाली क्या लिख लिया? Roll number. और तूने क्या लिख लिया? मैंने नाम लिख लिया। चोर ना लिखे। उस्ताद भी तो इससे थोड़े ज्यादा लिखे है बस। थोड़ा सा ज्यादा? और क्या? ओ देखियो, वो कर रही है पेपर। अरे उधर देख, अरे उधर देख, वो कर रही दिखे उस्ताद जी का काम। अरे उस्ताद ना लिखे आज पेपर वेपर। उस्ताद तो सेटिंग में लग रहा, देख। अरे मजे ले रहा उस्ताद। हमारा भी काम बनेगा, मैं ही मारूं हेलीकॉप्टर। हाँ, सही कह रहा है। तुम दोनों सीधे बैठो। अजय, चलो बैठ जाओ। अजी, अब जरूरत ना, अब तो हो रहा मेरा पेपर। क्या मतलब? अजी, कर रहा हूँ। बैठो, अपना पेपर करो। देखना नहीं है, दूर होके बैठो। अजी, दूर ही आ मैं तो पहले भी। अरे सुनो, तुम्हारी बत्ती रह गई। अरे यार, मैं तो भूल ही गई। वैसे कहाँ से हो आप? कहाँ से हो तुम? मैं खजूरी गांव से हूँ। वैसे पहली बार देखी हो तुम स्कूल में? मैं अपनी बुआ के रहूँ थी, पर वहाँ का माहौल सही ना हा, तो इसलिए मेरे भैया ने एडमिशन यहाँ करा दिया। अच्छा, अच्छा। कौन सा गांव से हो तुम? मैं खजूरी गांव से हूँ। ओहो। आप लोग? हम तो इसी गांव से हैं। ठीक है, आ जाओ। यो स्कूल तो बहुत बढ़िया, पर यहाँ के स्टूडेंट भी बहुत बढ़िया। हाँ, यो बात तो है। हमारे यहाँ के मास्टर मास्टरनी भी बहुत बढ़िया। अरे, कहाँ गई? अरे उस्ताद, अरे रुक जा उस्ताद। अरे उस्ताद। अरे रुक जाओ ए, ओ सिमरन, अरे रुक जाओ ए। हाँ, के कहवे? अरे कित्ता के, तन्ने आज मेरा पेपर करवा दिया और मैं तो तुझे धन्यवाद बोलने आवे था। अरे, यू क्या हो रहा? नीचे बैठ। अरे, दिख ना रहा, ताश की सेटिंग चल रही है। चुपचाप देखता जा, क्या पता हमारा भी काम सा बन जा। धन्यवाद तो मुझे भी बोलना था। अच्छा जी। तन्ने भी तो मुझे मंदिर में गिरने से बचाया। अच्छा, अरे ऐसे तो हम यूं ही बचाते हैं। भाई आ गया। अरे सुन तो। अरे उस्ताद, क्या हो रहा है ये? क्या चल रहा है यो? अरे खली, चल कहाँ रहा है यार, चलान की सोच रहा। अरे उस्ताद, जब वो तेरा पेपर कर रही है ना, हम अपना पेपर ना कर रहे हैं, तुम्हें ही देख रहे थे। वो तेरा पेपर तन्ने ना करा, उसने करा, देखा मन्ने। अरे पेपर तो करा ही है यार, जब मैडम ने हाथ ऊपर खड़े कर दिए तो उसने भी कर दिया। अब वो क्या खाली बैठती? पेपर की कोई ऐसी बात ना यार, तुम तो खामोखा की बात कर रहे हो, अभी ऐसा कुछ ना हुआ। आओ चलो। अरे उस्ताद, पागल ना बनावे, पहले यहाँ बता दे क्या चक्कर चल रहा है यो? ठाइए इसे, ठा पहले। यू पकड़। चल, अब तुझे बताऊंगा सारी, आजा। तू तो यार देख रहे हो उसे? खली, तू भी यार। सही है उस्ताद, देख तो हम तुम्हें भी रहे हैं। देख उस्ताद, बिठा तो तू मुझे कहीं भी दे, पर मैं भी पता लगा के रहूंगा चक्कर क्या चल रहा। अरे वो तो मुझे पता, पता तमी तो लगाओगे, पर पता लगाना है उसका। चाचा देख लिया, इसमें तो 2-3 हजार का खर्चा है। 2-3 हजार रुपए का खर्चा? 2-3 तो लगेंगे इसमें, कम लगेंगे? चल तो एक काम कर। हाँ। सामान लिया। हाँ। और इसे ठीक कर दे। दादा राम राम। राम राम। आ गया अजय? हाँ। अरे बेटे इधर आ। हाँ दादा। अरे बेटा, तेरा पेपर कैसा गया? पेपर तो एकदम बढ़िया गया। बेटा, पेपर तो तेरे पहले भी बढ़िया जावे, पर पहले भी तू दो बार फेल हो लिया। पर बेटा, अब के फेल मत हो जाइयो। अजी, इबके फेल ना हूँ, इबके पास हूँगा दादा। जा, चल जा, खाणा खा ले। अब्बू, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम बेटा, आ गई तू? हाँ जी। पेपर कैसा गया बेटा तेरा? अब्बू, पेपर तो बहुत अच्छा गया। अच्छा, चलो ठीक है। अम्मी, अम्मी, अम्मी। भाभी राम राम। राम राम। हो गया पेपर? हाँ, पेपर हो गया। कैसा रहा पेपर? पेपर बढ़िया एकदम। अच्छा, आज तो घणा ही बढ़िया चला गया, दिखे घणा ही राजी हो रहे हैं। हाँ, पेपर बढ़िया गया तो राजी रहोगे। हाँ, पेपर तो बढ़िया ही चला जा, रिजल्ट ही तो खराब आवे। पेपर सही चला जा, तम जब ना जीन दो, पेपर बेकार चला जा, तम जब ना जीन दो। मैं तो अलग ही खुशी सी लग रही है आज। ऐसा कुछ ना भाभी। अरे कुछ तो है, बता दे। अरे ऐसा कुछ ना है। चल ठीक है, लाऊं मैं रोटी। हाँ, रोटी घाल लाओ। अम्मी नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। आ गई? अम्मी आओ तो मैं एक बात बताऊं। पहले कपड़े बदल ले, मैं खाना लेके आ रही हूँ, फिर बताइयो। ना अम्मी, पहले मेरी बात सुन लो। सुबह भी ना सुनी तुमने मेरी बात। क्या हुआ? अम्मी, आज सवेरे जब मैं मंदिर गई तो आज एक छोरे ने मुझे गिरने से बचा लिया। ठीक करा बेटे। और सुनो, एक और मजे की बात, मैं स्कूल में गई तो मेरे बराबर में पेपर देता पाया। और वो तेरी क्लास का ही निकला लड़का। और अम्मी, पता है एक और बात के हुई? वो जैसे मैं बैठी, वो मेरी ओर देखन लगा। उसने तो बेचारे ने मेरी इतनी हेल्प करी। मैं ब्लैक पेन ले जाना भूल गई। जैसे ही उसने ब्लैक पेन दिया, टीचर ने देख लिया। कुछ वो शरारती भी बहुत है। मैडम ने दोनों हाथ ऊपर करके खड़ा कर दिया। अब जैसे मुझे भी सुबह की बात याद आई, उसने मैं गिरने से बचाई थी। मैंने भी मैडम की नजर बसते के साथ ही मैंने उसका सारा पेपर कर दिया। चल बेटा, तने बढ़िया करा। अब तू रोटी खा ले, चल। ठीक है अम्मी। चल, खड़ी हो जा। दादाजी, दादाजी। अरे कौन है? कैसे रुक्के तार रखे? सारा घर सिर पे ठा रखा है यो। अरे लाला तू? हाँ दादा, राम राम। राम राम। दादाजी राम राम। राम राम। अरे पाँ छू के कर ले। जीता रह, जीता रह। आजा, आजा, ले पकड़। कैसा आणा हुआ? दादाजी, इन्ने बीए टॉप करा। अच्छा। अर मिठाई लेके आया थारी खातर। अच्छा, अच्छा, ला। हाँ। यो तो बहुत बढ़िया करा। अरे, रिजल्ट तो म्हारे वाले का भी आया होगा, म्हारा वाला भी तो पास हुआ होगा। नहीं, थारे वाले का तो हमें पता नहीं देखो दादाजी, पर मेरे लौंडे ने मेरा नाम रोशन कर दिया। वाह, बहुत बढ़िया। थोड़ा सा बस उई रह गया यू, अन्नी वाकई टॉप कर रहा सारे काम। स्कूल में भी नाम है इसने, पिछली बार रेस में भी पहला हिस्सा लिया था, फर्स्ट आया था उसमें भी। हैं? रेस में पहला नंबर? क्यों नहीं आ सकता मेरा पहला नंबर? दादा, यू कद में छोटा, जुकर छोटी करा रही हो, उसके चक्कर तेज हो, बस भागू चला जायो। ओहो, बहुत बढ़िया भाई, ऐसी औलाद तो नसीब वालों को मिले। बेटा, खूब पढ़ा कर, अपने बाप का नाम रोशन करिए। लाला जी बहुत बढ़िया आदमी है। और दादाजी, इबके मैं कबड्डी में भी हिस्सा ले रहा। बालक है, मैं सारी ख्वाहिश पूरी करूंगा इसकी दादाजी। अरे लाडू, कबड्डी के भी खुआन अम्मा जरूर, मुझे अपने बेटे पे पूरी उम्मीद है। राम राम। राम राम। चल बेटा। भाई, लालाओं के बालक तो कहीं ना कहीं पहला नंबर रखे ही है। चलो देखूं, अपने वाले ते भी बूझूं, उसका कैकवां नंबर है। आ तो गया। अरे, अरे, आओ जल्दी। उस्ताद, तुम्हारा इंतजार कर रहे हैं। अरे, बैठो जल्दी तम। ठीक है। अरे, बैठ जल्दी। चलो उस्ताद। चलो उस्ताद। बैठ गए? हाँ, बैठ गए। बैठ गए ना आराम से? पक्की बात है? पक्की बात है उस्ताद। हाँ, गिर मत जाइयो। अरे, हम ना गिरे। ठीक है, चल बैठे रहो। ओ, गिरा मत दियो उस्ताद। चलो, तम पहुंचो क्लास में, इतने में बाइक खड़ी करके आ रहा हूँ। ठीक है, इतना माहौल बनावा चल के। हाँ, खली जाओ। लाओ। पहुंचो, आ लिया। Good morning, ma'am. Good morning. Sit down. Thank you, ma'am. कल जो काम दिया था, कॉपी निकाल लो, आज वो काम चेक होगा। ठीक है मैम। अरे ला, जल्दी दे मेरा बैग। आ तो उस्ताद, लेट हो गए, आ जल्दी आ। May I come in, ma'am? ओहो, आ गए दोनों महान मूर्ति। वो कहाँ रह गया तीसरा? उस्ताद पीछे ही है। जी मैम। ओहो, आ गए तुम भी। तुम्हारा इंतजार कर रही थी क्लास शुरू करने में। अजी वो जाम मिल गया। तुम्हारे लिए ही जाम है और किसी के लिए जाम नहीं है। अजी जब जाम हा तो क्या करते, हो गए लेट। चलो अपनी सीट पे बैठो, चुप। अरे ये तो देख भी ना रही। सारे बच्चे अपनी कॉपी लेके ग्राउंड में आ जाओ। अरे क्या हाल है? हाल तो ठीक है, तू कहाँ रह गया? अरे सुन तो, कहाँ जा रही है? बैठ ना। अरे तमे ना कही मैडम ने? अरे मैडम ने कही तो सबको ही थी, तू ना चल रहा उस्ताद। तू जा रहा ना जा रहा? चले, चले। आज तो उस्ताद तगड़ी पढ़ाई करेगा साथ में बैठ के। अरे दोस्त है मेरे, दिल के बहुत अच्छे हैं ये। मेरी बात तो ये बिल्कुल भी ना टाल सकते। दोस्त तो सही है, पर चलना ना है, मैडम वेट कर रही होगी। अरे, मेरे पे ना है कॉपी। क्यों, तन्ने कॉपी ना बनाई? अरे बना तो रखी है, पर मुझे लगे घर रहेगी दिखे। चल तो ऐसी चल, इंतजार कर रही मैडम। अरे चलना ही पड़ेगा। चल तो भाई, चल देंगे। उस्ताद ना आया अभी तक। देख वो आ लिया। अरे गए ना तुम ग्राउंड में? अरे हम पे के कॉपी है, हम क्या करेंगे वहां जाके? अरे कॉपी तो हम पे भी ना, चेक हो रही है कॉपी। वो तो हमें भी पता है चेक हो रही है, हम पे कॉपी होगी तो तभी तो जाएंगे हम। अरे उस्ताद, कॉपी वॉपी की छोड़ो, कॉपी वॉपी तो चेक होती रहे। ये बताओ गाड़ी कहाँ तक पहुंची है? गाड़ी? कैसी गाड़ी? उस्ताद, हमें तुम पागल ही मानने। अरे यूं तो तुम पागल ना हो यार, पागल कौन कह रहा था मैं? पागल थोड़ी ना हो। अरे उस्ताद, नू बता, अभी तेरी गाड़ी रास्ते में अटक रही, पूरी कब होगी, नू बता ना। अरे गाड़ी तो अटक रही है, और के कह रहा हूँ तुमसे? अच्छा उस्ताद, मेरे पे एक आइडिया है। अभी कॉपी चेक होने दे, जब कॉपी चेक होके आएगी ना, हम लगाएंगे उसकी फ्रेंड को बातों में, और तू अपनी गाड़ी ना आगे को धकेलिए। हाँ, समझ गया बात? अरे नू तो तुम ठीक कहो, पर you madam अब you copy चेक कर रही है। हाँ ठीक है, बातों में लगा के रखना। अरे नू तो तुम मेरे यार हो, तुम्हारे बिना मेरे काम कोई से पूरे हुए थोड़ी ना है। हाँ। ठीक है तो है? ठीक है। पर गड़बड़ ना होनी चाहिए। हाँ, बिल्कुल ना होगा गड़बड़। जब तक मेरी बात पूरी ना हो जा, तब तक बातों में लगा के ही रखियो। तू तो अपनी गाड़ी सरकाइए, अगर हमारी सरकाई, हम भी सरका लेंगे। हाँ, हाँ, क्यों ना? चलो। अपनी सरकाइयो। अरे ओ सिमरन, सिमरन, तुझे है ना मेरा उस्ताद बुला रहा। उस्ताद? अरे वो अजय, उसे कुछ बात करनी तुमसे। क्या बात करनी? अरे वो पढ़ाई की बात करनी है कुछ उसे, वो बुला रहा था। ले प्रिया, मेरी क्लास में कॉपी रख दियो, मैं आती हूँ अभी। ठीक है, ठीक है। अरे तुम कहाँ चल दिए, हमारी भी सुन लो जरा। बता। अजी कहना तो हम बहुत कुछ चाहवे, लेकिन तुम सुनो कहाँ हमारी। क्या कहना है, बता। अरे आज कुछ तुम ज्यादा ही सुंदर लग रही हो। सही कह रहा है खाली। ओहो, लड़की देखी नहीं, मस्तीबाजी शुरू हो गई तुम लोगों की। मस्तीबाजी क्या? अजी सुन तो कभी कभी हमें भी देख लिया करो। अजी हम भी हैं, जरा दिल पे लगाओ। पता ना के जुगाड़ बिठा रहे हैं। खैर, नू तो मुझे भरोसा, हम तो बना के ही आएंगे। यार है मेरे। अरे, आ तो ली। हाँ बता, के कह था? अरे, बैठ तो जा यार तू तो। कैसे जूता से घिस रहा, बोलता क्यों ना? अरे, बात ऐसी है, देख सिमरन, देख घुमा फिरा के बात मेरे पे भी ना आती। अच्छा। जब ते भोलेनाथ ने मंदिर में तू मेरी गोद में गेरी है ना। गोद में गेरी? मुझे प्यार हो गया तेरे ते, और प्यार भी घणा हो गया, तो तेरे बिना मेरा जी भी ना लगता। सच्ची? सच्ची बोल रहा हूँ बिल्कुल। चल, एक बात मैं भी बोलूं? बोल। प्यार तो मुझे भी हो गया। अच्छा रे। तू समझे ही ना। ना, समझ तो मैं रहा, पर मैंने सोची तेरे मुंह से ही सुन लूं। मुझे पता प्यार तो तू भी कर रही है मेरे ते। एक बात कहूँ? हाँ। सोहना तो तू मन्ने भी बहुत घणा लगे। अच्छा? अरे सोहनी तो तू भी मुझे बहुत घणी लगे। चल अब छुट्टी का टाइम हो गया और आज मेरा भाई भी ना लेना आने का। तो तू क्यों दिक्कत मान रही है? स्कूल के बाहर मिल मुझे। अरे मोटरसाइकिल है मेरे पे, उस पे चलेंगे, क्या दिक्कत है? चल फिर, वो तो ठीक है, बाकी तू स्कूल के बाहर मिलियो, कभी स्कूल से बिठा ले। ना ना, स्कूल के बाहर ही मिलूंगा। ठीक है। ठीक है, चलो। अबे उस्ताद को बड़ी देर लग गई बाइक निकालने में, इतना टाइम लगे है क्या? सही कह रहा। ओए, वो आ गए उस्ताद। अरे, तम घर ना गए अभी? अरे, तुझे छोड़ के चले जाएंगे तेरे बिना ना जावें। अरे थम तो, अरे थम जा। अब चल उस्ताद। अरे सुन तो सही यार, तम तो यार थम नहीं रहे, समझा करो यार। थम तो गए, बैठ के चल। अरे आज तम ना जाने के? अरे यार तू तो यार खाली उतरिए उरे। चल। अबे यार समझा कर, समझा कर, तेरी भाभी आ रही है। अरे यार तू समझा इसे। हाँ उस्ताद। भाभी आ गई तो हमें भूल गया। अरे बात ऐसी ना है, पर तम समझा करो बात। समझ गया हम भी, चल। अरे यार सिमरन ना, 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 हम नहीं मानते। अबे यार तू समझा ना इसे। हाँ उस्ताद। ओ देख, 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 ओ सिमरन, सिमरन, रुक तो जा। अरे आ यार तू। अरे बाइक पे चलिए तू। बैठूं कहाँ? अरे तमें सुनाई ना रही भाई? अरे कहाँ गए? अरे मैं जब ही तो कह रहा हूँ बैठ ना, मेरे यार हैं ये, ऐसे तो समझे हैं सब। और सुन, मझे गांव से पहले ही तार दिए। अरे कदी मुझे मरवावे। अरे तार देंगे, कहीं आफत ना आ रही, चल। उस्ताद तो हमें फिर से धोखा देगा दिखे है अपनी सेटिंग के चक्कर में। अबे भाई, धोखा नहीं दे रहा वो। अरे वो प्रीति जिंटा और ऐश्वर्या राय ना, उससे कहीं हमारे टांका भिड़वा रहा हो। हाँ। ऐसा भी तो हो सके। हाँ, हाँ। चल, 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 चल। जब से मैंने तुझे देखा है ना, सपने में भी बस तू ही तू आवे। सच में? हाँ यार। अजय, प्यार तो मुझे भी हो गया। घर पे बस तेरे बारे में ही सोचे जाऊं। अच्छा, एक बात बता यार, तम मुसलमान हो, अरे यार, तू मंदिर के करने आई फिर? मेरी मम्मी हिंदू है। अच्छा। हम मंदिर भी जावें और मस्जिद भी जावें। और अजय, जो सुकून मुझे मंदिर में मिला है ना, वो कहीं नहीं मिलता। यार, तेरे पापा मुसलमान और तेरी मम्मी हिंदू। अरे यार, फिर मुझे तो ऐसा लगे उनकी लव स्टोरी चली होएगी। मुझे भी ऐसी लगे। अच्छा, अच्छा, चल ठीक है। बस, बस, यहीं रुक जा, आगे मेरा घर है। अच्छा यार, उतारने का तो जी कर ना रहा, पर चल, ऐसी ही बात है तो ठीक है। अच्छा, चल, कल मिलेंगे। और ध्यान रखिए अपना, ठीक है? ठीक है। लगता है अब नजर रखनी पड़ेगी। आखिर ये चल क्या रहा है? अब्बू, मैं अभी आ रहा हूँ, मुझे कुछ काम सा। अरे बेटे, वो सिमरन नहीं आई अभी स्कूल तै, बहुत देर होगी, जा उसे लिया पहले जाके। अरे भैया कहाँ हैं? अरे वो किसी काम तै गया, किसी केस के चक्कर में। अरे वो ही लियाता उसे। लो, वो आ गई। कहाँ रह जावा है? अब्बू, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम बेटे। नमस्ते। नमस्ते बेटा। अरे बेटा, बेटी, कहाँ रह गई थी? बहुत देर लगा दी। अब्बू, आज पैदल पैदल आना पड़ा, नू देर होगी। ठीक है बेटे, चल तू ऊपर जा, रोटी खा ले। ठीक है। संगीता। हाँ जी। अरे यू सिकंदर है, इसका भी कुछ ख्याल रख लिया कर। यू सुबह ही जावे और शाम को आवे, क्या करे है यू? ऐसा है जी, उसे तो तम ही देख लो, तमने ही बिगाड़ रखा है। थारा ही लाडला है वा, और मेरा लाडला तो देखो बड़ा वाला है। किस बढ़िया ढाल सारा का सारा काम संभाल रखा है, सारा घर चला रहा है। अच्छा, जो बिगड़ रहा वो मेरा, और जो सुधर रहा वो तुम्हारा लाडला। या भी खूब रही भाई। अरे मम्मा, सलाम अलैकुम। सलाम अलैकुम मामी जान। सलाम। वालेकुम अस्सलाम भाई। और कैसे हैं आप लोग? घर में सब ठीक है भाई? और मामी, ठीक हो आप? हाँ बेटे, बस बढ़िया, अल्लाह का शुक्र है। अम्मी अब्बू घर में सब बढ़िया? हाँ हाँ, सब बढ़िया। मामू, भाईजान नहीं दिख रहे हैं? वो तो बाहर गए। अच्छा, और वो सिमरन? सिमरन अभी स्कूल से आई है, वो ऊपर है। तू भी थका हारा आया है, रोटी वोटी खा लियो। हाँ, जा बेटे ऊपर चाय पानी पी लियो। ठीक है मामी। सिमरन। तू क्या करन आया है यहाँ? क्यों, मैं आ नहीं सकता? और वैसे भी मुझे भाईजान ने बुलाया है, एक महीने रहूंगा। देख, तू एक महीने रहे या 6 महीने, मुझे क्या मतलब? हाँ, क्यों मतलब रहेगा? हाँ, अब तो मतलब उससे है ना जिसके साथ तू घूम रही थी। क्या मतलब? कौन था वो लड़का जिसके साथ तू बाइक पे घूम रही थी? कोई ना था, तू अपने आप से मतलब रख, मुझसे ना। ना जी, मैंने देने का उधार उधूर। और देखो जी, मेरे पापा जी है नहीं, उनके बिना मैं किसी को उधार नहीं दिया करता हूँ। वे आवेंगे, ठीक है, अन्नी मैं किसी को उधार नहीं दिया करता, ठीक है? बस पता नहीं कैसे कैसे लोग आ जा। अरे सुन, उस्ताद की बहुत चले है लाला की दुकान पे। हाँ, हाँ। चल, चल ले। सही कह रहा है इस बात को तो तू। अरे लाला। लाला जी। अरे लाला, अरे लाला। ओ लाला। अरे यार, तू तो बोल नहीं रहा यार, आवाज कहाँ तै आ रही? अरे लाला, नीचे देख, नीचे। ओ तेरी, ये तो दिखता मेरा ही भाई है। अरे, तू तो मेरा ही भाई है। हाँ, बिल्कुल। हाँ भाई, बता, क्या क्या लेगा तू? एक तो कर दे पेप्सी, और चार पांच कर दे कुरकुरे, और एक सिगरेट की डिब्बी, और खाते में लिख लिए, खाते में हमारे। सामान तो दे दूंगा सारा, लेकिन यार उधार नहीं चलने का एक मिनट भी। जानता ना दिखे हम किसके आदमी हैं? आदमी चाहे तो किसी का भी हो, उधार में टाल है तो टाल ही है। अरे, ये तो घणी बेइज्जती हो गई। अली, आ। बेइज्जती हो ली, अब ना होने वाला कुछ भी। अब चलना है उस्ताद के पास। चल। चल, वो ही करेगा अब। आ जा यूं ही। अरे उधार तो मैं अपने बाप को भी ना दूं। ये पता नहीं किक्कर आ गए यहाँ। अरे सूरज। हाँ जी। ठीक है तू? हाँ ठीक हूँ। एक उधार मांगन आया था। उधार मांगन आया था? हाँ। कौन था? वो इक्कर फिरे, वो अतेक अतेक सा। अच्छा, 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 ठीक करा तन्ने, ठीक करा। कुछ कहवा सुनी तो ना हुई? ना, इतनी कुछ खास तो हुई नहीं। वो टैं टैं ज्यादा कर रहा था, मैंने उसे धमका कर दिया। धमका दिए? तन्ने धमका दिए तो चल, ठीक करा, ठीक करा, तन्ने धमका दिए तो ठीक करा। बैठ जा। बोनी बट्टा हुआ कि नहीं? इबी कहाँ, वो आ गया था सुबह सुबह, फिर मैंने उसे धमका के भेज दिया। अच्छा, मूड खराब कर गया इसका मतलब है। अरे, अरे, उस्ताद। अरे उस्ताद, आज बहुत बेइज्जती हो ली हमारी। हाँ, अरे क्या बात हुई? लाला की दुकान पे गए थे, कित्ते तेरा नाम लिया था कि उधार दे दे, लेकिन उसने मना कर दी। बेइज्जती करी हमारी बहुत ज्यादा। हमने कहा सामान दे दे और तुम्हारा भी नाम बोला और उनने धमका के और भगा दिया। अच्छा भाई, लाला की इतनी हिम्मत। थारे नाम का भी खौफ नहीं। इसकी ऐसी की तैसी। आओ तो आज लाला की दुकान में ही ताला लगेगा भाई। आओ। चलो। अरे ओ लाला, कैसे दुकान में ताला ही गिरवाएगा? तुझे दुकान करनी या ना करनी, या इसमें ताला ही लगवाएगा? के बात होगी? अरे बात के होती तन्ने, मतलब खली को मना करी उधार को। अरे गलती होगी, मुझे नहीं पता था। गलती होगी। अच्छा। वो बैठा था लाला। अरे लाला, मैं तुझे सब जानू, तू ज्यादा तीन पाँच तो करे मत। तन्ने उधार को मना करी या ना करी? अरे मैं कहन तो लग रहा, लाला बैठा था यहाँ से, अरे मैं होता देना देता के? हाँ, आज अरे इसकी कौन तो सा दुकान पे? अरे वो है छुटकना सा। चल बुला उसे। अब वो है ना यहाँ, अब वो है ना यहाँ। तो उसने उधार को कैसे मना करी? लाला रे सुना रे सुन, अरे बात सुन अब हमारी, बता कै पैसे दे रे पिछले, जोड़ ले उन्हें भी। पहले तो देख के बताने पड़ेंगे। देख लिए, जोड़ लिए, गाम तै भाग रहे हैं हम। बेईमान मान रहा तू हमें, तू बेईमान मान रहा हमें। अरे जब ये मेरे यार उधार लेने आ गए, उधार दे देता, अर पैसे तो तेरे सब आ ही जाएंगे, पर तू उधार को मने मत करे करे हमारे आदमी ने। अरे तू चुप रह, बता भाई क्या चाहिए? एक सिगरेट की डिब्बी। एक सिगरेट दे। अरे एक सिगरेट और। अरे के लेगा तू? अरे कोल्ड ड्रिंक दे। और? एक वो निकाल दे कुरकुरे। चल लाला, दे दे। मैं सामान। अरे, अरे लाला, पहले सामान तो दे। ठंडा ले भाई। या सिगरेट की डिब्बी, our you biscuit. हाँ। ले भाई, अरे ले, अरे तू पकड़। चलो। अरे मैं न्यू कहूँ था। अरे लाला, तू तो बोले बहुत है। अरे चुप रह, लिख लिए, दे देंगे, भागे ना जा रहे गांव से। चलो भाई। कर लो दुकान। अब तो खुश हो? अरे उस्ताद, अब लाला ने उधार दिया, नहीं दिया? हाँ, दिया। जबरदस्त, मजा आ गया। लाला की भी खिंचाई ठीक होगी। ठंडा भी उधार, एक सिगरेट की डिब्बी भी उधार। कर लो दुकान। ये डाल दो जल्दी, शटर गिर जागा म्हारा तो। हलवा लाई थी, इसे भी खाण में मजा नहीं आवे बीजा। Our new तो दुकान का भट्टा बैठ जागा। अब मैं उसके दादा को क्या कहूँगा? अरे पिताजी, कहाँ चल दिए? शटर बंद करके आयो। अरे उसके घरू जाऊं सूं उलाहना देन। अरे किसके? अरे जगपाल का। जगपाल का? वो दिख के फेर लेगा कुछ ना कुछ। हाँ। अरे तुम अकेले कहाँ जा रहे? मैं भी तो चल रहा थारे साथ। तू भी चलेगा? हाँ। चल, उधार ने ऐसी तैसी मार ली। ये पता नहीं किक्कर उधार देते रहेंगे यहाँ से। चल, हम देखेंगे उसकी हिम्मत कैसे होगी। अरे जिसका ले रखा उसके देने नहीं। अरे पिताजी, गेट भी खुल रहे आज। हाँ, सही कह रहा, यहां कोई हो ले। चलो। हाँ। अरे, अरे है के दादा? अरे यहीं हूँ मैं। के बात होगी? इंग आके देख। हाँ दादा, राम राम। राम राम लाला जी, के बात होगी? कैसे गरमा सी रहा? दादा, तम हो गाम के मौजूद आदमी। अर थारा आदमी म्हारी दुकान पे कोई सामान लेन जावे, हम उसे ना दो, तो थारी तौहीन होवेगी, नहीं होवेगी? नू बता दो तम मुझे। हम तो थारी शर्म की मारी कुछ बोलते ना। और हम तो कहते सामान दे दें। और आज हमने उससे पैसे मांगे, उनने हमें आंख दिखाई। यू कहाँ का न्याय है, नू बताओ तम। लाला जी, बात बताओ के है, घुमा फिरा के बात ना करो। यूं बताओ या बात है, घुमान लग रहे हैं बात को। या तो थारी शर्म है, नहीं तो मेरे पिताजी किसी को उधार नहीं देते। अरे मैं कर तो रहा बात, मैं कर रहा बात। दादाजी, म्हारी गलती बता दो, अक भाई थारी गलती या है। अरे कितेक सामान लिया हो थार तै, अर कितेक रुपए थारे? हैं, 630 रुपए का सामान ला रखा, 630 रुपए का। ठीक है, ठीक है, सांझ को थारे पैसे पहुंचा दूंगा, पर किसी के आगे जिक्र ना करियो। ठीक है, हमें तो अपने पैसों से मतलब, क्यों छोटू? बस। हाँ ठीक है, राम राम दादाजी। राम राम। हमें तो अपने पैसे चा, हम और क्या लेना? उलाहना देना है। पता नहीं कहाँ कहाँ तै आ जा, मेरे पोते के पीछे पड़ रहे हैं जगह। बेटा हसन। हाँ अम्मी। तेरे अब्बू कहाँ गए? अम्मी, अब्बू तो नमाज पढ़ रहे। अच्छा, मैं मंदिर होके आऊँ। बेटा, पूछें तो बता दियो मंदिर गई हूँ। ठीक है अम्मी, कह दूंगा। ठीक है। ठीक है अम्मी। आ जान दो आज उन्हें, आज उनकी खैर नहीं, उधार करते फिरूं जा। अरे खली, यू घर है? अबे तेरा घर ना है, मेरे दादा का घर है। दादा का घर है? अरे सुनो तीनों के तीनों, उरे। दादा राम राम। अरे धोती में कहाँ घुसे है, वहाँ खड़ा हो पीछे। अरे मैं तो राम राम करूँ था। एक बात बताओ, उस लाला के कितने पैसे हो रहे? लाला के? अरे लाला के कितने पैसे हो रहे? अरे कैसा लाला, कौन सा लाला? हम ना जानते किसी लाला वाला को। अच्छा, तम नहीं जानते लाला को? अरे घर उलाहना देना आता हो। उस्ताद, लाला गड़बड़ कर गया। चुप रे। अरे इसका मार क्यूँ रहा, बात बता, बात क्या है? नू बता लाला का कितना उधार है? क्या पैसे हैं उसके और कितने पैसे बता रहा हो? जब तमने उधार ले नहीं रखा तो फिर पैसे काहे को बूझ रहे हो? ये सफेद धूम में ना कर रखे हैं मन्ने, समझ गया? बता रहा मुझे तरकीब। अरे दादा, उसके पैसे वैसे जो भी है मैं दे दूंगा अपने आप। हाँ हाँ, हम दे देंगे। अच्छा, तम दे दोगे पैसे? अरे भाग, अभी रुको अरे तम। भाग। भागो कहाँ हो? तम दे दोगे रुपया? अरे लग्गी, मर गया। मुझे समझा रहा हो? लग रही है। अरे मर गया दादा, अरे लग्गी रे दादा। अरे दादा मेरी बात तो सुन, पैसे तो तुम ही दोगे, मैं तो मजाक कर रहा था। अरे लग्गी। मजाक कर रहा था? अरे लग्गी। मजाक कर रहा था? अरे रुक तो सही दादा। अरे दादा मेरी बात तो सुन। बता। अरे सुन तो सही। अब बता। अरे पैसे तो तू ही देगा। हैं? अरे रुकिए। अरे भाग गया। अरे भाग ले खाली, भाग, भाग। तुझे बताऊँ मैं। हाँ, आज तो मर गया रे। अरे उस्ताद। अरे खली, के बात होगी, इतना क्यों कराह रहा यार? अरे दादा ने जूती मुंह पे भी मारी। पर यार खली, लाला ने भी अच्छा ना करा यार। और सुन, अब लाला पिटेगा। आओ। अरे पिटेगा क्या, पिट तो मैं गया। अरे वो तो कोई बात, बचे लाला भी ना भाई। आ, आज लाला का इलाज बांधना। असलम, चल भाई। चल तो चल। आओ। ओए, कहाँ है बे लाला? अच्छा तू है, हैं? बता क्या कहता? अरे उसे बुला अपने बाप ने। बस, बाप तक पहुंचने की जरूरत नहीं है, इसके लिए तो मैं अकेला ही काफी हूँ। चल तो कर काम को। आ जा। ये ले, ये ले। ये ले, ये ले, ये ले। ये ले, ये ले, ये ले, ये ले, ये ले। बस भाई, बस, बस। ये ले, ये अरे, अरे, बस कर खली, कैसे मारेगा इसे अब? ये ले, ये ले। तोड़ दिया गात। अरे, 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 बस, बस, ठंड रख, ठंड रख। अरे सुन, अरे कह दिए हम आए, कह दिए उससे लाला से। रुक जा जरा, खली के कपड़े तो ले लूं। चल भाई खली। अरे हमारा उस्ताद तो ये बैठा। हाँ। और उस्ताद, अरे कैसे हो गया, कैसे परेशान है? अरे परेशान क्या, स्कूल में कोई है ही ना आज। अरे सीधा सीधा बोलना, नू कह सिमरन ना आई आज। अरे जब तमें पता है सिमरन ना आई, तो तम ही बताओ यार, फिर कुकर जी लग जाएगा। देख उस्ताद, हम पे ना देखा जावे तो बिल्कुल भी उदास। हम उससे यो आज ही कहेंगे जाके कि रोज स्कूल आना चाहिए भाई। अरे तो तुम कैसे जाओगे उसके घर? अरे उस्ताद, बेशक तुम गुरु हो, चेले तो हम भी तेरे ही है। वो तो बात ठीक है, पर कैसे, बताओ तो। अगर कैसे? हम घर नहीं जा सकते, पर चिट्ठी तो जा सके घर। ओ, हाँ। भाई, या बात ठीक कह रहा। अरे यार, लग रहा उस्ताद तू ही बनता दिखे है म्हारा। तू यहाँ ठहर, मैं अब आया, 2 मिनट में देख, बात करके तेरी पूरी। अच्छा, चल भाई, चल, खड़ा हो। हाँ भाई। ठीक है, आ रहे तो बस अभी, बाकी तो हम देख लेंगे। तू बस हंसता रह। बस जल्दी कर दो काम को। भाई यार, यार हो तो ऐसे, पता ना के जुगाड़ बैठाएंगे भैया। अंकल जी नमस्ते। नमस्ते बेटा, नमस्ते। कह रही थी, सिमरन है घर पे? हाँ, वो तो ऊपर ही है, पर तू किसकी है बेटी? वो मैं विनोद जी की हूँ। अच्छा, अच्छा, जा मिल ले ऊपर। ऊपर ही है ना वो? हाँ, ऊपर ही है। ओके। अरे सीनू, तू आजा। कैसी हो? मैं तो ठीक हूँ, तू बता कैसी है? बस ठीक हूँ। तू क्यों नहीं आई स्कूल? अरे यार, आज मम्मी की बहुत ज्यादा तबीयत खराब है और फिर मैं सुबह लेट हो गई। ओहो, क्या हो गया आंटी को? कुछ ना, उन्हें बुखार आ रहा है। तू बता। बस बढ़िया। अच्छा ये बता, तेरा कैसे आना हो गया? वो अजय है ना? अजय? हाँ, उसने तेरे लिए कुछ भेजा है। क्या भेजा है? क्या भेजा है? तू खुद सोच ले। बता ना, क्या भेजा है? ओहो, बड़ी जल्दी हो रही है देखने की। चल दिखाती हूँ। ला दिखा ना। ए, दिखा ना मुझे भी। मैं देख रही हूँ ना। ओहो, देख ले, देख ले, क्या लिखा है? क्या भेजा है अजय ने? अजय ने मेरे लिए भेजा है ना, तो तू क्यों पूछ रही है? सही है। अच्छा, मैं चलती हूँ, मुझे कुछ काम है, मैं बस तेरी वजह से आई हूँ। चल, thank you यार। बाकी चल, कल मिलते हैं स्कूल में। चल, बाय। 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 आराम से जाना। ओके। यू लड़का भी बस। ये पक्का मरवाएगा। 1 बजे को कही, 1:30 तो बज गया यार, पता ना कहाँ रहगी। एक बात है, साला प्यार का चक्कर भी कैड़ा ही पड़ता दिखे है। अरे भाई सिमरन, आज मैं इसे छोड़ूंगा नहीं। मैं देखूंगा कि जाती कहाँ है। अरे कौन है? पहचानो कौन है? अरे सिमरन तू? अरे यार, 1 घंटा लेट है तू पूरे। 1 घंटे से बाट देख रहा हूँ तेरी। 1 किलो तो गाजर खागा जब से। तुझे टाइम की पड़ रही? और मतलब एक दिन क्या मैं स्कूल ना आई, तन्ने मेरे घर पे लेटर भिजवाने शुरू कर दिए? और लेटर ना भिजवाता तो और के करता? जब तू स्कूल ना आती, मेरा जी ना लगता। ओहो, तेरा जी ना लगता? कल मम्मी की तबीयत खराब हो रही थी, इस वजह से मैं स्कूल ना आ रही थी। अब ठीक है मम्मी? हाँ, अब तो आराम है। तू एक काम कर यार सिमरन, तू अपना फोन नंबर तो दे मुझे। फोन? फोन ना रखती मैं, म्हारे घर में ना अलाउ। अरे? फोन वोन। ओहो भाई, यू भी कैड़ी बीमारी है भाई। क्यों, फोन अलाउ क्यों ना तुम्हारे घर में भाई? मेरे भैया को जानता ना, मेरा भैया बहुत खतरनाक है। तझे ही ना देते हैं फोन या खुद भी ना रखते हैं? ना, हमारे घर में ना लड़कियों को फोन ना दिया जाता। अरे चल कोई बात ना, आजा तुझे अपने खेत दिखाऊं। ये बात तो ठीक है, तू मेरे भैया को ना जानता। अरे भैया ते भी जान पहचान हो जाएगी। अरे के बात होगी, पहले तेरे से तो जान पहचान कर लें बढ़िया करके। अजय, हमने प्यार तो कर लिया, पर आगे क्या होगा? होता के, ब्याह होएगा म्हारा, और के होएगा? पर मेरा भैया नहीं मानेगा। अरे भैया को भी मना लेंगे, तू जानती ना है, मेरे दादा मेरे तै बहुत प्यार करे हैं और मैं अपने दादा से सारी बात बताऊंगा, वो मना लेंगे, वो तुम्हारे घर जाएंगे और तेरा हाथ मांग लेंगे। अच्छा, तो यहाँ चल रही है आशिकी। तू ज्यादा टेंशन ना ले, ना तू ज्यादा परेशान हो। अरे तू मुझ ते प्यार करे है ना, मैं तेरे ते प्यार करूं। अजय, वो बात ठीक है, पर तुम लोग हिंदू हो और हम लोग मोमडन हैं। मेरे घर वाले बिल्कुल भी नहीं मानेंगे। अरे तू हिंदू मुसलमान वाली बात के कर रही है यार? अरे तू मुझसे प्यार करे, मैं तेरे ते प्यार करूं, बात खत्म। और तू तो यार बोल रही थी तेरी मम्मी हिंदू हैं, तेरे पापा मुसलमान हैं, तो उनका भी तो ब्याह हुआ है, ऐसे ही हमारा हो जाएगा। अजय, वो बात ठीक है, पर लेकिन मुझे फिर भी बहुत डर लग रहा है। कोई बात ना, तू ज्यादा परेशान मत हो और घर जा आराम ते, मैं दादा से बात करूंगा, तू ज्यादा टेंशन मत ले, ठीक है? आ। ठीक है, तू ज्यादा टेंशन वेंशन मत ले यार। आज बताता हूँ इससे। चल ठीक है अजय, अब मैं चल रही हूँ, भैया आने वाला हो रहा। अच्छा? हाँ। ठीक है। अरे सुन तो, एक सेल्फी तो दे दे। चल ठीक है अजय, मैं बहुत बहुत लेट हो रही हूँ, ठीक है, चलती हूँ। ठीक है, चल, दिक्कत ना मानिए, ठीक है? ठीक है। दादा, दादा। हाँ, हाँ, हाँ। के बात, सो गया था? अरे बेटा, सो रहा के, रोटी खाई थी, वो बैठ गया था, वो नींद सी आन लगी। मैं थारे तै न्यू पूछण आया था, गीता की बुआ का फोन आ रहा था। अच्छा। और उसकी जो लुंडी है ना छोटे वाली, हाँ। वो रिश्ते के लिए कह रही थी। तो गीता मुझे न्यू कहण लगी, म्हारा अजय कैसे रहेगा? दादा, मन्नै सोचा थारे ते बतला लूं, थारे मन में के है? यो तो तन्ने बहुत बढ़िया करा, क्योंकि पुरानी रिश्तेदारी है, मिली जुली रिश्तेदारी है। रिश्तेदारी में तो रिश्तेदारी बन जाएगी, यो बहुत बढ़िया बात है। पर एक बात कहूं था, एक बार अजय ते बूझ लेता, उसकी मर्जी है नहीं है। बा दादा, बा तमै पता, थारी वो लाडला है, हमें कहाँ अपना राह काढ दे हो। उसते तो तम ही पूछ लियो, तम ही बता सके हो। हाँ, या बात तो ठीक कह रहा बेटे, चल मैं बूझ लूँगा। वैसे मेरी बात काटे ना हो। मैं भी न्यू ही सोच रहा था, चोखी सोहनी सुथरी लौंडी है, और इसके भी रोज के उलाहने सुलाहने आवे, इनते पंडा छूट जागा, अपना जिम्मेदारी आओगी, अपने काम धाम को भी देखेगा। पर दादा जी, मैं एक काम करूं, मैं खेत में घूम आऊं, बिजार भी घणे हो रहे, कल ही गेहूं बोए थे। हाँ, ठीक है। तम अजय तै बतला लियो। ठीक है बेटा, हो। ठीक है। अरे मानी, आगी बेटा तू स्कूल ते? नमस्ते चाचू। नमस्ते बेटा। और बता। कहाँ घूमता फिरू जा तू? अरे भाभी, तमें मेरा घूमना ही चमकै के? हमें तो तू यहाँ घर में चमकता ना, घूमता ही फिरू जा पूरा दिन। खूंटे ते बांध लो मुझे। बंध जागा, थोड़े दिन रुक जा जा। बंध जागा? के मतलब बंध जागा? ब्याह की बात चल रही तेरे। किसके ब्याह की बात चल रही? तेरे ब्याह की। अरे मेरे ब्याह की? हाँ, और के? मैं ना कर रहा भाभी ब्याह व्याह कुछ भी। क्यों ना कर रहा? अरे नहीं कर रहा, अभी मेरी ब्याह की उम्र होगी? चल रही है बात तो ब्याह की, इब तू घर में रहे तो पता भी चले। देख, मेरे ब्याह व्याह की बात ना चले, कह दिए भैया से। और मैं दादा से अपने आप कह दूं, मैं ब्याह व्याह ना कर रहा। जब मुझे ब्याह करना होगा, मैं तमें बता दूंगा। अर बात बताऊं किससे चल रही? हाँ, किससे चल रही? मेरी बुआ की लौंडी ते। देखी ना, इतनी सोहनी। देख भाभी, तुम्हारी बुआ की लौंडिया कितनी सोहनी हो, पर मझे ब्याह ना करना अभी। क्यों? अरे भाभी, तम समझ नहीं रही। तो समझा ना, कोई और हो तो हमें बता दे। अरे भाभी, टैम आने पे मैं सब बता दूंगा। अब बस तुम ब्याह व्याह का मामला ना जोड़ो यू अभी, और जब टैम पे मैं सारी बात बता दूंगा। इबी बताता हो तो बता दे ना, जहाँ मैं कहूंगी ना ब्याह होगा वहीं। अरे। वे बात करण जा रहे दादा ते, उन्होंने हाँ भर दी ना, फिर बताइए हमें कहाँ करेगा तू ब्याह। ठीक है, अरे हम भी कर लेंगे दादा से अपने आप बात। बड़ा जिद्दी है। चल मानी, काम कर अपना। सलमा बहन, राम राम। आज तो बड़े दिनों में आई हो। क्या करूं, मुझे पता लगा तुम्हारे यहाँ पोता हुआ है। अरे सलमा बहन, अभी तो ब्याह भी ना हुआ। ब्याह भी ना हुआ? ना, इसके तो सारे बाल उड़ गए, कब को करोगे इसकी शादी? जल्दी से करो। अभी कहाँ हुआ है, तुम्हारे आशीर्वाद के बिना थोड़ी हो जाएगा। आशीर्वाद दे जाओ। जीती रह, बनी रह, ऐ चांद का टुकड़ा। किसकी लौंडी आयो? हमारी बेटी है जी। आजा सिमरन। तू जीती रहे, मैं तुझे मनचाहा वर मिले, ये मेरी दुआ है तुझे बेटी। तू जीती रहे, परमात्मा खुश रखे, फिर तुम जीते रहो, बने रहो। जल्दी से मौका आ, मैं जल्दी आ जाऊं। बस। अच्छा, राम राम जी। भला होए। राम राम बहन, राम राम। अंधेरा सजनी, मैं तो तेरा, मैं तो तेरा, मैं तो तेरा सजनी, मैं तो तेरा, मैं तो तेरा, तेरा सजनी। तेरी मेरी जोड़ी गोरी लाखां में एक सै। मैं तेरी रागनी, तू मेरी टेक सै। मैं तेरी रागनी, तू मेरी टेक सै। तेरी मेरी जोड़ी गोरी लाखां में एक सै। मैं तेरी रागनी, तू मेरी टेक सै। मैं तेरी रागनी, तू मेरी टेक सै। तू मीठा बेर, मैं तेरी बेरी साजना। मैं तो तेरी, मैं तो तेरी, मैं तो तेरी साजना। मैं तो तेरी, मैं तो तेरी, मैं तो कमी कदे तेरे मेरे प्यार में। तेरे लिए राखूं यारा व्रत हजार मैं, तेरे लिए राखूं यारा व्रत हजार मैं। आवे ना कमी कदे तेरे मेरे प्यार में। तेरे लिए राखूं यारा व्रत हजार मैं, तेरे लिए राखूं यारा व्रत हजार मैं। तेरी बाहां में मेरा बसेरा सजनी, मैं तो तेरा, मैं तो तेरा, मैं तो तेरा सजनी, मैं तो तेरा, मैं तो तेरा, तेरा सजनी। मैं तो तेरी, मैं तो तेरी, मैं तो तेरी साजना। मैं तो तेरा, मैं तो तेरा, तेरा सजनी।